सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। संसद के लोकसभा में वंदे मातरम पर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहलन, कांग्रेस वंदे मातरम पर झुकल त देश के बंटवारा लेल झुके पड़ल। आज राज्यसभा में होयत बहस। अब सरकारी स्कूल के मास्टर सभे के वेतन 1 तारीख के दे दिल जायत। बिहार के 13 जिला के डीएम में बदलल गेलन। इंडिगो 827 करोड़ रुपया के देत टिकट रिफंड। भारत में बनावल जायत एशिया के सबला बड़गर C-130J। Telangana में 1 लाख करोड़ रुपया के निवेश करत अमेरिकी कंपनी। दोसर विद्यालय में मर्ज विद्यालय के अब फिर से मुक्त करे के तैयारी चल रहा है। सेंसेक्स 610 अंक त निफ्टी 26,000 अंक नीचे लुढ़क गेल। बाजार में बेचल जा रहा है नकली खाद। छत्तीसगढ़ के छग में 1 करोड़ के इनामी नक्सली रामधेर मंजी के साथे 12 नक्सली कैलन सिलेंडर। शुभांगी के ऑस्ट्रेलिया में भेटायल सर्वश्रेष्ठ अभिनेत्री के पुरस्कार। सेंट पीटर्सबर्ग में कंट्री ऑफ लाइट उत्सव शुरू। कंबोडिया और थाईलैंड के बीच हवाई हमला जारी। जापान में आयल 7.6 तीव्रता के भूकंप। अमेरिकी संसद जारी कैलन वार्षिक रक्षा नीति, जकरा में भारत के तरजीह देल गेल है। बोध गया कालचक्र मैदान में 350 भिक्षु विनय पिटक से कैलन सुमधुर पाठ। गया जी रामपुर थाना में पोस्टेड एएसआई अमरिंदर कुमार यादव सेल्फास गोली खाके कर लेलक आत्महत्या। मगध मेडिकल कॉलेज के गायनी वार्ड में वार्ड बॉय ममता और सफाई कर्मी के बदल देवल जाए। गया जिला में 1819 टन धान के खरीद अबले कैल गेल है। पुण्यतिथि पर याद कैल गेलन मगही कोकिल जयराम सिंह। आओ अब कुछ खेल के समाचार। भारत दक्षिण अफ्रीका के बीच पहिलका T20 match आज कटक में। सैयद मुश्ताक अली ट्रॉफी में झारखंड टॉप पर। बांग्लादेशी ऑलराउंडर शाकिब संन्यास तोड़लन और उन्हें शतरंज खिलाड़ी प्रज्ञानंद हासिल कैलन कैडेट्स टूर्नामेंट लेल योग्यता। चल चलित एक बार फिर से अपने सभी के भुलेटन काका के राम राम।